सब भाई बहिनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। संगवारी हो, तुमन सब कोई एला तो जानतेच होइहा। मैं आशा करत हूँ तुमन सब कोई एला जानतेच होइहा। नहीं जानत होइहा तभो बता देत हूँ। एकर नाम है अंजलि अरोरा, जे ह रातों रात कच्चा बादाम, कच्चा कच्चा बादाम करके फेमस हो गे रहिस हे। लेकिन हमन एकर बात नहीं करन, हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के अंजलि अरोरा के, जेकर एक ठा गाना आए रहिस हे, ताला ला लगा डारे हों, चाबी लगा। भाई साहब, ये गाना ला आए कम से कम साल भर होने वाला है, लेकिन एकर ताला अभी तक नहीं टूटे हे। एकर इंस्टाग्राम आईडी में हर चार-पांच रील के बाद एकर वो वाला रील पा जाहा, जेमा एहा ताला तोड़वात हे, लेकिन एकर ताला अभी तक नहीं टूटे हे। पता नहीं कब एकर ताला टूटही ता। एकर बाद हमन बात करबो अंजलि अरोरा के दूर के रिश्तेदार के बुआ फूफा के बेटी माधुरी ठाकुर के। अंजलि अरोरा तो सिर्फ एला मटका के फेमस होइस हे, लेकिन एहा सब कति ला मटकाथे। बतात हँव, अगर एला बिच्छी मार भी डारिस ना, त एकर कुछु नुकसान नहीं होय, लेकिन वो बिच्छी ह जिंदगी भर सोचही कि काला चाब डारे रे कहिके। पहला नुकसान वो बिच्छी के, ओकर डंक ह टूट जही, खुभय नहीं एकर में, एकर शरीर ला देखत हस। अउ दूसरा नुकसान वो बिच्छी के, एकर शरीर में वो बिच्छी के जहर ला जात ले कम से कम 3-4 दिन लगही, ओतका म तो ए खुद ठीक हो जा रही, त का मतलब के बिच्छी के चाबे ले। त चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला बढ़ा लेवा अउ शुरू करथन ही ही बक बक। नाम हे एकर डिम्पल टंडन, प्रिया टंडन, दू ठो नाम हे एकर। अपन इंस्टाग्राम के बायो में लिखे हे, "पेड प्रमोशन के लिए मैसेज करें।" Paid promotion. सही तो है, करत तो है अपन पेट के प्रमोशन, देखा। एकर इंस्टाग्राम आईडी में लगभग 62,000 के आसपास फॉलोअर्स हे। अउ 62,000 आदमी मन ये आस लगा के बैठे हे कि कब एकर ताला ह टूटही करके। पैड प्रमोशन के जगह पेट प्रमोशन लिखे हे, पेट। एकर गाना के जैसे एकर दिमाग में भी पूरा कचरा भरा है। थोड़ा पढ़ लिख ले रहतिस तब तो समझ में आतिस कि मोला असना गाना नहीं करना चाहिए कहिके। एमन अच्छा गाना में भी काम कर सकत हे, लेकिन एमन ला अच्छा गाना दिही कोन? एमन के हरकत देख के। चला थोड़ा सा एकर गाना ऊपर भी नजर डालथन। आ तो, आ तो, आ तो। काहे वो? मोर ताला ला तोड़ देबे का? चाबी ला कति मेर गंवा डरे हंव गा। हमन नॉर्मल इंसान मन अगर चाबी ह गंवा जाथे त कथन कि आ तो का थोड़ा ताला ल तोड़े लाग देबे, लेकिन ए मन ला देखत हस। मोर ताला ला तोड़ देबे का? अब मैं बोलूं तो क्या ही बोलूं। नान तो संगवारी हथौड़ी ला, एकर तारा ला टोरन दे। ले चल गा। यहाँ तोर तारा ह तो जबर जान हे वो। देखत हा, पूरा मेंटेन करके रखथे मन वर्ड ला। ताला चाबी ह तो बस मोहरा है, इशारा कति कोती हे तुमन समझ सकत हा। लड़का ला ताला तोड़े म कोई इंटरेस्ट नहीं है, लेकिन लड़की ला देखत हा। आजकल लड़के मन 5G speed में है दादा रे। अब बतावा, कौन सा ताला अउ चाबी के बात होथे? बतावा, बतावा। थोड़ा सा पैसा के चक्कर में अपन इज्जत ल मत नीलाम कर रे टूरी हो, नहीं तो फिर मैं तो खड़ेच हंव रोस्ट करे बर। ए गाना में लड़की ह चाबी ला खुद लुका के रखे रथे। ओह लड़का ला समझाना चाहत रथे कि ओह कौन सा ताला ल तोड़े के बात करत हे कहिके, लेकिन लड़का नादान, साले बेवकूफ, समझत नहीं रहे। हम तो समझ जा रथन भाई, अत्ता देर में कौन सा ताला ल तोड़े के बात करत हे तेला। बीच में एक झन अउ इंसान ह ताला ल तोड़े बर आथे, लेकिन एमन के तो आने ताला अउ चाबी के बात होत रथे, त थोड़े ना वो ताला ल तोड़न देथिस। तोरे बर तोड़ दूहूं मैं तोरे तारा ला, आंखे घने फाटा तोर नवा दरवाजा। बस भाई, मैं ये सब चीज अब और नहीं देख पाऊंगा। मैं ऑमलेट खाऊंगा। मैं कहे ना, मैं हाँ, ताला चाबी ह बस मोहरा ए, एमेर बात का चीज के चलत हे, एला ओमन भी जानत हे, अउ हमन भी समझत हन। एकर घर के मन जानत होही कि नहीं कि असने गाना बनाए हे कके, अउ जानत भी होही त पूछिस होही, "बता बेटी, तोर गाना वाला वीडियो ला," कके, त बताइस होही कि नहीं? अब जाके मोला समझ में आइस कि पहली जमाना के मन अपन घर के बहू बेटी ला काबर बाहर नहीं निकलन देत रहिस हे। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, लेकिन असना बेटी मन ला बचा के भी का करबे? एमन ये सब हरकत करके फेमस तो हो जाही, लेकिन आदमी मन कौन से नजरिए से देखही एमन ला, हैं? एमन के अंग म साड़ी के परिभाषा ह बदल गे हे। साड़ी ह ओतके लंबा रथे ताकि पूरा शरीर ढका जाए कके, लेकिन एमन बर उहू ह छोटे पड़ जात हे। चदरिया तान के सुते के का जरूरत हे? वैसे भी का बाँचे हे देखे बर? तुमन असने वीडियो बनात रहा, मोला कंटेंट के बिल्कुल भी कमी नहीं होना चाहिए, बता देत हँव। क्या बात है सर, क्या बात है सर। अब बात करबो हमन अंजलि अरोरा के दूसरा रिश्तेदार माधुरी ठाकुर के। एकरो इंस्टाग्राम में लगभग 50,000 के आसपास फॉलोअर्स हे और 50,000 आदमी मन एला काबर फॉलो करे हे, देखा भाई। काटँव वो मोर चक्कू मा, कमेंट ला पढ़ लेथन यार। ललिता के ह नहीं, लेकिन तोर पपीता ह जरूर दिखत हे। काटँव वो मोर चाकू मा, पानी चुहे धार धार। रायपुर के बाबूलाल गली के भ्रूण होही ये ह। रायपुर के बाबूलाल गली? मोला तो नहीं पता हे भाई एकर बारे में, तुमन ला पता होही त कमेंट जरूर करिहा, ठीक हे? तोर चाबी ह गंवा गे हे, त हमन तो नहीं तोड़े सकन भाई तोर ताला ला। कमेंट सेक्शन ऊपर नजर डालथन, का पता कोई तोड़ डालही ता। दरवाजा भी झूल गे हे, बढ़ई हरे तेकर सेती बोलत हँव। वैसे भी मैं तो लोहार हरँव, एक ही बार म पूरा तारा छरिया जाही। इह तोड़ही नोनी तोर ताला ला। वैसे भी मोर ख्याल से तो एकर ताला कब के टूट गे होही। तोर सही मोंगरा रानी पाए ले अच्छा मोर जवानी असनेच गुजर जाही तभो चलही, लेकिन तोर सही मोंगरा रानी। हैसियत की बात मत कर मेरी जान, तेरी औकात से मेरा बड़ा है दिल। अउ दिल जगह हावय ते ह, उहू हर तो है, हैं? खैर, ये मन ला तो यही सब चीज आही का देवा, लेकिन इहाँ मिलही तुमन ला ए टू जेड एंटरटेनमेंट। त चैनल ला सब्सक्राइब कर ले रहा और वीडियो ला लाइक करा और बढ़थन वीडियो मा आगे। बढ़थन हमर अगले स्टेटमेंट अतरंगी न्यूज के तरफ। मामला है मुजफ्फरपुर से, जिहाँ एक झन के जियो सिम अचानक से बंद हो गे, तहाँ सीधा मुकेश अंबानी ऊपर केस कर दिस और 10 लाख जुर्माना के मांग करे हे। मुजफ्फरपुर से बेहद ही हैरान कर देने वाला मामला सामने आया है, जहां पर एक युवक रहता है जिसका नाम विवेक कुमार है। उसकी सिम बिना सूचना के जियो ने बंद कर दी, जिसके बाद उसने शिकायत दर्ज कराई। शिकायत में उसने 10.5 लाख रुपए का जुर्माना भी मांगा। इसी के साथ जिला उपभोक्ता फोरम ने सुनवाई करते वक्त रिलायंस के चेयरमैन मुकेश अंबानी को उपस्थित होने के लिए कहा है। बेटा, अगर वो चाही ना, त तोर नाम ओक्को सिम नी निकला, बता देथंव। अगर एकर जुर्माना ह पास होगे ना, त पता नहीं कतका झन केस ले लेके पहुंची। तो यार, बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होइस त लाइक करा, नहीं पसंद होइस तभो लाइक करा, काबर कि डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल रहे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करही त फॉलो करता। मिलथन अगले वीडियो में।